एंगा गे मल विश्वास लग्गा लगी, ढेर बग्गे रअदम। का जनी अगहन गही महीना है कि शायद ख़ेस होया गे रई होतई, से ले मा बरचर होतई। आरिन थोड़ा सा माफ ननके। लेकिन जब भी प्रार्थना सभा मनी, तो खास करके धर्म आयो गार बरना गही चिहुट ननके। गेच्छा गेच्छा चइल बरदर, चइल कादर ठीक रई, लेकिन हेद्दे भी बरना जरूरी हिके। और ओन्टा बात बाचादन, बड़ा भावुकता बात रआ लगी। नम्है मझी नू अगर जदी अगर हार्ट की शिकायत मनी, हार्ट एन्दरा है कि निमा गे जानकारी रई, मल्ला, चेस्ट पेन बअनर, छाती में दर्द होता है, तो क्या कहते हैं उसको? चेस्ट पेन या हार्ट बोलते हैं। उसके लिए क्या होता है? कार्डियोलॉजी के पास जाना पड़ता है, डॉक्टर के साथ। लेकिन नम्है ओन्टा धर्म आयो बक्सी नू रहचा, पता रई, कर्मी बक्सी ता रहचा दिन, हाँ दी सुनीता, आद एन्दर करे केरा, चेस्ट पेन हार्ट नू केरा, चाला आयोन सेवा नना लगदन, एंगन ने होय कुछ मा बिगड़ारो। लेकिन धर्मेस की कृपा रई, ओन्टा डॉक्टर्स की उपाधि रई, असन दवाई रई, असन काना चाहिए। अगर ख़ेड्ड अगर एसरो को, अगर चाला आयोन पूजा ननो तो ख़ेड्ड जुर्रो को, मा जुर्रो। अदी खातिर असन काना पड़ारो, सर्जिकल यानी ऑर्थो डॉक्टर्स गुसन काना पड़ारो। ख़ेड्ड कोड़े मनो तब मना नाम प्रार्थना सभा नू होरमी गुसन कालोत। और इन्ना ता मुख्य बात रई कि एन्ने लेखा जिया नू तकलीफ रई, तो तकरीबन होरमारिन बआ चाहदन कि फर्स्ट प्रायोरिटी चाला आयो तो रई दिम, गोहरारना है कि कोर्ट कचहरी कादर तो भी गोहरारना रई, खड़ा मुड़ा कादर तो भी गोहरारना रई। हे आयो, हे चाला आयो, एंगन बचबआ की। लेकिन साथ नू डॉक्टर्स गुसन भी काना जरूरी रई। जितना भी नाम इन्ना चाला झंडा की किइय्या नाम पूजा पाठ ननालदत और बहुत बहुत बढ़िया से ननालदत। होरमी कामन, लाखों कामन अम्बर के कीमती समय अम्बर के इसन बरआ के एकजुट मनर के ओन्टा पिटरी नू ओक्कालदत और सुंदर सुंदर भजन, सुंदर सुंदर प्रवक्तर ती बात मेना गे ख़क्खरई। नीम अगर एन्ने लेखा बीमार मंदर कादर, तो सिरा सिता ता चाला ता, सिरा सिता ता अम्म ओन्दरअर की नीम अम्म ओन्दादर और झाड़ फूँक नन्दर। अगर आस गही जिया नू हार्ट लेखा या यूरोलॉजिस्ट अन्ने लेखा बीमारी रओ, तो आद कोड़े मा मनो। आयो की कृपा जरूर रई, पूजा नन्ना मा मना रई, लेकिन दूसरा विकल्प रई कि डॉक्टर्स से भी परामर्श होना बहुत जरूरी है। एकसन भी नाम कादत, गाड़ी नू कादत, छकड़ा नू कादत, अरखी ओनर भी कानर, डहरे नू खतरनर कानर, लेकिन असन नू खटवार एन्देर बअनर, हे राम, हे राम बअनर। बअनर जो ना, दुख लग्गे होले एन्देर बअनर, हे राम, हे राम बअनर। और खेअनर होले एन्देर बअनर, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। ई बात बअनर। लेकिन नाम जब अन्ने मनी, तो नमा गे चाला आयोन गोहरानी, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो। ई कत्थन नमन बड़ी प्रेम ती और भाव ती बअना रई। आयो गे आशीर्वाद ख़क्खरओ। ई बात एन बअदन, बड़ा सारी दुनिया, बड़ा नम्है, खास करके चाला आयो में विश्वास रई। एंग्है लेखा आलर जेल नू खटचकन, होरमर गे राँची हाई कोर्ट ती बेल मंजा, लेकिन एंगा गे लोअर कोर्ट ती बेल मंजा। और बाइज्जत बरी हूँ मनालदन। कोर्ट काना ती पहले आयोन गोहरारकन, हे रघुटली धरती, हे चाला आयो। इन्ना निंग्है ख़ेड्ड मूली नीन रआलदन और निंग्है न्याय के देवता गुसन कालदन, सहयोग ननके, साथ चिके। लेकिन आयो की आशीर्वाद लग्गिया केरा और इन्ना बाइज्जत बरी हूँ मनालदन। से ले हुरमी गुसन काना रई तो आयो गही नामे जरूर नन्ना रई। पतिया लागदम। दिल से।